नाचो नाचे से हम मने कहले ना बाकी तू नाचो तरनु तब बुझाता कि छोटू गइल बारे आरती से संभोग कइले बारे त आरती वाला लाइल बढ़िया हां ए घड़ी देखी ना YouTube खोलला के बाद जौना चैनल से देखी ये देखे के मिलता छोटू का क्यों हत्या हुआ आरती अपना वो क्या बोला जाता है भाई बॉयफ्रेंड अपना हिंसा मांग रही है आखिर उनके साथ क्या हुआ उनको न्याय चाहिए इंसाफ चाहिए देखिए आरती के सभी लोग सपोर्टो करत है और ऐसा आरती अगर केहू के घर में जन्म ले ले तो लोग कहे कि ना ये आरती के आरती उतार के गंगा जी में प्रवाह लेकिन अपना पर जब होला तब जाके बुझाला काहे तिलक लोग लेवेला मजा आवेला जब तिलक देवे के पड़ेला बेटा के बियाह में मांगेला लोग लाखे बेटी में देवे के बे लागेला लोग काखे दोसरा के दुख होला बाजेला बाजा अब बाजेला बाजा तो आवेला बाजा बाकी जब अपना में जाता तो दुखाता जमाना के दोस्त दिहल जाता हद हो गई महाराज छोट मुंह बर बात निक ना लगना अब का तू तो कहत रे कि कैसे तू तके गोले बने तो फलना गोले बने तो खेसारी लाल यादव गोले बने अब देखाई है खेसारी लाल यादव जी के गीत गावत तारा ठीक बा बाकी खेसारी लाल यादव के गीत गावत तारा तो वो एगो हस्ती नु हवे गावो की बुझाए कि हां ई खेसारी 2 हवे न तो जब खेसारी लाल यादव जी के गीत गावत तारे न तब बुझाता कि रहरी लाल यादव हमनी के ए जबानी जा भगवान भेजले बारो काहे खातिर काहेला जैसे ड्रामा खेली ले हमनी के रोल समाप्त हो जाला ड्रामा के डायरेक्टर भी सिल मार देले पर्दा घिंचा जाला पर्दा के पीछे खिलाड़ी लोग एक्टर लोग चल जाला न वही तरह भगवान हमनी के भेजले बाड़े जाय दिन रोल समाप्त होई आ वो जा गोइला के बाद पूछी है कि हम रोल देले रहे कि स्टेज पर भक्ति करी ह तइते हुरका से कहले बारे कि भागो ना तो हुक दे ढुक जाए आ रोल में जहां जो तनिको सा गोल नजर आई की चाहिए है ना तक ना एक के मार मरी है कि मुंह बकलोल लेखा हो जहां गोल नजर आल तो होल फाड़ दिए ए गाना के भाव देखी कितना बढ़िया कितना हो प्रभु के प्रभुताई रे बतिया हर सबके ना बुझाई सब काला ओ साहेब के रिमोट में बाटे सब काला वो साहेब के रिमोट में बाटे तो सारा दुनिया माया के पेटीकोट में बाटे
ना का कही हो बबुआ अया कितना बढ़िया भाव ना ई प्रभु के प्रभुताई बतिया सबके ना बुझाई सब काला साहेब के रिमोट में बाटे बाटे अब पूरा दुनिया माया के पेटीकोट में तका अरे कि हत्ती चुकी कुछ लीकेज हो जाए हाँ एकरे फल भोगते के अया कैसे कैसे कि पाप औरी पुण्य से बा स्वर्ग औरी नरक आ छोटी चुकी गलती के पर जाला तो गीत संगीत हाँ बिना मुर्की के ना हो ना पलानी में बिना भुरकी के मजा ना दे ना आई देखी तो 100 रुपया का पुरस्कार हमारे रंजय सम्राट यूट्यूब चैनल द्वारा कैमरा इंतजार के आर पंकज फिल्म्स द्वारा कब हमारा पुरस्कार वो मिली खाली गूगल पे करे ले इंतजार बाकी अब तू कैमरा के सामने बाड़ा देखता नहीं कि तू कब हमारा का पैसा भेजाओ कैसे कैसे तो हम चाहब कि तनी एगो मुर्की मार के आई हो सिंपल मुर्की कैसे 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 हाय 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 कि पापे औरी पुण्य से सिंपल रहल हाँ लेकिन अब है चक्रधार मारे के बाद है ना तको तनी है ना तको अरे कि पाप औरी ये हाँ एकरा के कहल जाला चक्रधार मुर्गी हाँ आई एगो नचनिया पोसले बारे हाँ पोसले बारे प्रदुमन परदेसी जी इनकर नचनिया जानता नहीं के तरह मुर्गी मारे ए तारे हटा मुस्कान तो ई जब मुर्गी मारी नु हाँ तब बुझाए नु कि अनहरी भैंस भगतिया हते हते इनका नचनिया केस बढ़ौले भी हाँ आ केसवा पलट के आगे कह दी हाँ आ मुर्गी जानता नहीं के तरह मारे के तारे कि स्वर्ग और इनका नचनिया के नाच फिर से दिखाई फिर से कैसे के हो ए भाई नहीं मार दवा केने से ऐठ देला ए भाई बंद करो बन बा हेलो ए मर्दावा तोहरो मेहरारू कहत है कि हमार भतारी इंजीनियर है हाँ हाँ ऐठे के 8 नंबर तो 18 नंबर में अंगुरी चढ़ा देवे हद बा ए दादा फिर से इनका नचनिया का हम नाच दिखा दी फिर से दिखा दी दिखाई देखिए इनका नचनिया के तरह नचली कि पाप और वही पर ई मर्दवा कहला कि ए ज्योति भूत धैले बा तो बुझाई कइल जरूरी बा हमरा तोहरा प्यार बा तो सगाई कइल जरूरी बा हम तो इतने जानीला कि जौन हम इतने जानीला कैसे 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 अरे कि पाप औरी पुण्य से बा स्वर्ग औरी नरक छोटी चुकी गलती से पड़ जाला फरक कौन में कि नमले बड़ा छोट में बाटे कौन में कि नमले बड़ा छोट में बाटे सारा दुनिया माया के पेटीकोट में रोशन राज बात हृदय विशाल से यह गाना के लिखे वाला बड़ी ही सुंदर कवि हृदय नारायण विशाल जी इतना सुंदर शब्द से ये गाना के सजौले बा कि कहे रोशन राज बात हृदय विशाल से आ काहे भोजपुरी नीचे जातिया पताल से अरे तो बाउरे लोग
में